रे अरे रुक रे तू तो हमर में मेरा वो की पजामा मार दे बता कि चलत गाड़ी रोकवैली आए हाँ। आ कहतड़ी कि बहरी बैठब आ एने एली तो भागे लगली की आवा हो ही दादा अब ना बनलौरी बन गई तो चिंते नहीं खे गई जब पियाई दी ना अरे गाड़ी के तेल उड़ागुल यो पादब हो 3 दिन से हगले नहीं खुका हगले बनी रे तो अब का ठूस ठाए कइले बारू ई तो बंदूक चलो गोली चलो जावेगी हो सोरे गोली चल जावेगी अब हगल ना पियंता ना चली के घर गांव घर जानी कि एकर मौगी हसन बिया आए जौन बराती आइल बड़ सब उ देखिए सब त का कहियो सब 10 गांव के हित ना ताइल बण पनिया है तो कोनिए ने खनो लागो की अब देखो हमारे या तोहार जिंदगी के शुरुआत आजे से बा हैं अरे सूट गुलाबी में तू लागे बोरी ब्यूटी कत के मर जाए छोरे तूने बजा दे बाजत तो है नहीं खे हमारा ना बजा जावेला तूने मारी सीटी अरे पोतरी को मोरी ऐसे छोड़ के अरे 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 रुक ना पकड़ बाबू हो गया अरे बाबू हो गया ये बानी सुना क्या हुआ हमने के ए बेरा सुहाग रात ह आ तू तो दौड़ाइए के हाफा देहलू थका देहलू का सुहाग रात मनी या ना मनी कटिया हो आए देखो तेरा कुल जीव जोन तू बालो सोन दखियो सोन सीख न जो संकुल करे जीव जंतु से का मतलब बा आज का हो हमनी के ए बेरा सुहाग रात ह जिंदगी के पहला शुरुआत आज से होई हमार तोहर संगे वाला लजा गइलू ना ये ताना लजैतू ना घरे चल के तब तो और ठीक रही घटिया हो घटिया बे ये कुल कहल जाला ई कुछ आग्रह तो कुल बात बाजोन ई घटिया आदमी न करेला हो अरे बियाह शादी होला काहे खातिर सिकोर बियाह शादी हो जाला वो घटिया रहेला अरे रुक रे एकदम कबाहट कइले बिया बताओ हमारा दूसर के डाणी जाता ना घास गड़े जाते आ ये आदमी के घास है दूसर के गढ़ताटे हैं तंचुआ बुझाते नहीं खे ना गड़ी ना तो हेतनी से उनका के कुछ मिली ना कहां नहीं आ रे रास्ता में से तू बड़ी पागल बनू हो बाप काटन जे छोटे कटा है तू ना तो दोनों आंखें से लौकी दोनों तो गिर के तो पागल बा आंख ना देखलो लौकता देखलो तो दुल्हन बड़े मारो ओड़ो में से नहीं भाग के आवत हम तो बियाह में से आ गई हो बियाह में से के करा बियाह में गोरल हो अपन बियाह भइल होवे मारो में आई गोई रे दुलो दौरा आई गोई रे गोर जो तोर पोत बरिया थो दाल भात सब गिटिया के मिला के आ खिचड़ी ने आगा बदे खा ले तारू नहीं पूरी बुनिया चटनी कुल बनल बा हम घरे शादी बियाह में सब कारा घरे बनला तो तू है खेतड़िया में का करत बजी बाजार में खूब नचल बानी हो दैया तू न चलू अपना बाजा में हां देखियो तकियो बस आयो माय स्पिरिंग का फिट हो गया ये सही तू नाच सब नाचली बा ए बहिनी हम तो पहला बार सुनदन के अपने बाजा में अपने दुल्हन नाचतिया और सब केहू नाचेला
जैसे तो बतैलू वैसे हम नाच देने हमरा और दूसरा हिले पता नहीं रे अब बोलिया हीरे रात आलो चौके जब को मरिया आ दोनों गोड़िया हिले ला तो है कैसन रास्ता बा हो ए बहिनी हेने खड़ा होकर कल से सब अजीब बोले बन तारे नाच कर कर जे प्रोग्राम कर के स्टेज नहीं लगैले चल भाग ना भागो बुझ के हमरो हम ना जाइबो हमारा बुझे तोर शादी गांव में ना तो रांची पागलखाना में शादी होत रहल जे तू तोरा फना के भागल बन ना मेजर ले आइल बन खेत में से सुंदर पागल सन की पगले कहीं के आजा तारी दादी बोलो बेटा आ जाए सुहाग रात माननी चाहिए ना अरे सुहाग रात माननी चाहिए ना ये बेरा अरे ए बच्चा शादी कइला है करे से हां गांव में कोनो निमन लगी खोज ले बताई पागलखाना में रांची जाके बियाह पागलखाना में आज रोक दुगनो मारी पागलखाना में पागल ना दुनिया हो हमारे मेहरारू के नथिया खोज के लिया हो ना तो नालिम जो हम नालिम जा ए भैया 30,000 के हम किन ले रहनी हो कोतनो के हो गई हमके बड़ी परेशान कर देली से हाथ उठ गइल इनकरा पर अच्छा जाए द परेशान जब हम मार करके जवानी मार धर छुइया जन खबरदार मारो मार अरे मार दानी का पार फूट गइल अब ले तो तू इधर हम ना तू नालिम ना अपन दो देखा हम तोरा संगे ना जाइम जो भवानी में से बियाह कइले बड़ा देखा एक तनकी सक दिमाग टेम्पर होखला के चलते ना हां 8 लाख रुपया मिलल बा हमके अब का करबू बैठ के 8 लाख रुपया के ना माला जप है जोन जीवन साथी निक ना मिले 8 लाख रुपया के पीछे घुमाइबा अब का करबू हमर बाबूजी 1 बीघा खेत के बात चला देले रहना तिलके के असरा पर ए ना जा तारे जन दुनिया में इंसान है सब जीवन साथी निमन खोजले तू पैसा मरल भाग ए बग ओ घुमाई अरे बाबू चल भाग दे मोरले पानी ओहो बाबू ई साफा जाल बिछा के फसाए ओली मेहरानू बिया जानती भोगबा आदमी में सुहाग रत नहीं के मल त मोटका डंडा उठल बना तू सुहाग रत मना के देखा तार के जबह क देही जबह चली घास गढ़ी भगवान अब तक हम बोझा घास कर देलती ई पागल सन के चक्कर में हम कहां ले फंस गइनी हैं।